मारूंगी खुदा। चल चल दे निगाल जुबन कोई नहीं लाले लाल देख ली ही दीदी या तो हो जाई बाबा। बजरिया में ना चल जरूरी बा। मैं दिखाओ तड़ुका हम कपड़ा किने जाते हैं तो कहो ना तो प्रचार करके के गावला वतन माई के रे पूरा होली के हम कपड़ा किने आदमी में चल चलो संगे नाचिब रे हम नाच के अकेले चल जाइम हम। देख कुल भाव बिगाड़ देबो अब भी अभी जानते नहीं खू वो से तो तार के चश्मा नहीं किया हाय टूट गइल रे जा जा रे हमारा सही रह का कर देबे बोल ना ला धारा समस्या आई हो भाई तमस हमके दूसरा किन के लिया बामलती ले हमें जबान कन्या कौन दुकान पे पहले चले गए हम जाइम नो देखो एगो समत फूके के नया कपड़ा एगो होली लावा एगो अबीर लावा एगो रंग लावा एगो लाल के रंग खेलम तो एगो पियर के रंग खेलम तो एगो नीला के रंग खेलम तो एगो हरियर ग्रीन कलर के तो आदमी अब देखा तारू कि नौकरी से सस्पेंड कर देना सा आय आ पेंशन हमरा के नहीं खो तू पोसत पालत हो मैं के नहीं उड़ा ढुकी रे के समत मरद फुकेला सा त मेहरारू के कौन लोग फिर हम ना यार विदाई कैसे करम समत बाबा के विदाई हम कर दे ना हम मुंह चलम सुनो 13 गो तो साड़ी के ऑर्डर लगा दे पहन लो बामल चलो ना पूरा 100 रुपया में पूरा मोय सामान ठीक लागत हो हम ही लौकत है बामल चल आवा चल जौन कहबू तवन किन देबे हम खुश बन ठीक बा कमस खा तो 7 गो चोली 14 गो साया 14 गो साया 7 गो साड़ी चाहिए आवा तर जे 200 का सूट देखा तो 200 का साड़ी आजकल 200 का गले में समोसा खाइले पे तो चला घर रे। पे पेटे नहीं के भर 200 का रखा था ए मलकाइन तनी साड़ी देखावा त बहिन के दोंगा कितना रेट में ये बतावा हां कितना रेट में बहिन के दोंगा ले जाके बाद साड़ी दे दो रेट 2000 4000 5000 500 250 गो 100 गो 150 250 कितना रेट में 500 में साड़ी बका हां बा दान करे वाला मारा थप्पड़ लूट जी 50 रोज के पहने खाती कहनी है ना कि तारा दुकान में जितना महंगा के साड़ी होई मल दे दो कितना महंगा लिया के आके ध देम कहब 5000 के बा हां बा दो चढ़ के उतारो ऊपर ले हम उतारब के हम चढ़ब पैसा नहीं हम उतर जाई चढ़ मेरा रू है ना चढ़ पाई मुंह पर जाई ले ले अरे चढ़ जा जाई बा चोरी के लगा दिल जाब त चोरी के इल्जाम ना लगा हमारा 4 दिन से कैमरा लगा सीसीटीवी कैमरा में कैद हो जाई के चोरैले बा के नहीं के चोरैले तू झूठ 2000 के साड़ी द 5000 के ऊपर धल बोल तो 2000 के दो नीचे होई 3000 कम आ गइले फिर का हम 2000 तक बाद 500 वाला दिखावा 5000 के ऊपर रखल बोल 3000 के नीचे रखल रखबो ये से मंगनी हां ई साड़ी है कि लहंगा है आजकल लहंगे चलता दोंगा में तेंगा में चौंगा में पचवा में छौवा में छब सब चलता बुढ़ियों के पेट हुए से लहंगा तब तो ए बचिया लेवे के बतला अच्छा देखा इतना भाव पानी मारता तू हूं आके 50 वाला पे निकला लहंगा आ देखावे दिन पसंद आई तो हमहू ले लेबे खोला बचवा नहीं के खुला ये तो साड़ी देखा तो साड़ी तिले जा तू दूसरा दुकान पे जा ऐसे साड़ी दिखा दो लहंगा दिखा दो लहंगा दिखनी तो साड़ी दिखा दो साड़ी दिखनी तो लहंगा दिखा ला ऐसा दिखा तू खीस में कहीं कुल दिखावता दिमाग गरम में सवेरे से आके 4 गो गोली सो तू का हो गइल हाय देखा बड़ी चलत दोंगा में हाय जरा देखो चल कलर रे बढ़िया 500 का साड़ी है कहन के 2000 दो चल दूसरा दुकान पर चलो किरण सुगा पर कितना कहि दे तो डॉक्टर दादी मर चले चले भाई नीक लागत लोग जोर भाई नीक लागे ओकरा में अरे ले ला 100 200 कम कर देब कितना में देबू 1600 सब रखो अपन चले बजी ले जाके कोठरी में धइले रह 1600 का पागल समझ ले बड़ू जा हां पागल खेती बाड़ी ह काट के बनी मांगतनी बनी जा होता गजीब हाल बा शीशा का हो ऊंचा लागता बड़ा बढ़िया बा शीशा धूम धूम तना ना ई लागता मुंह क्लास करे वाला ह ए ई धीन ताना ना करे कुछ ना हम क्लास खोले बानी बढ़िया बात डांस क्लास चला हम प्रचार ओ जगह में ना मैडम हो हो जाके मैडम नियन त नहीं खुला गत कोना बोल रोज पद बानी हम पद की ऊंच की कद रचना दी कद ऊंच की पद तोर माई के कद ऊंच पद ऊंच से हमरा का मतलब बा ए छिना तो तास पद में बड़ बानी हम बहुत बड़ बानी हमरा कुर्सी दो पद ऊंच रहला से ना हो जाला कद भी ऊंचा रहना चाहिए आय नपाव छिनरी
अब कद देख हमार कद कितना बड़ बा ऐसे का कहत रही तो लागत छुछुंदर ए हमारा के जींस टॉप दिखावो आय अब 5 में के घर में के 5 गो लड़की रख ले बानी ओनी के पिलाई मैडम को जींस पैंट पहनबू के लड़की के पहनाई हम तो मारत काहे बाड़ू हो कैसा सवाल जवाब कर रहा है जी तुमको बुद्धि नहीं है बड़ा बढ़िया बा साड़ी निकाला अरे क्या साड़ी ऊ ना देखत नहीं कि राखो तो भारी आलू के खेत कोड़िया गइल बा मजा के खोलिया त लू मिल गइल ह आई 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 तो जान पहचान बात ऐसे बोलत रहू हमरा के मैडम है इज्जत नहीं के हो मैडम ओ तो इज्जत करम दार लहंगा दिखावा हमरा के अब जीन्स लेके अंत लहंगा देखे कहत हमारा लाइक जींस तो फेती थी मिस कट ओत्ती गुना मिल रहा गोवा में चल जा हेते हेते बा चोटी के नाप के जीन्स थोड़ा धइल बा के कमर के साइज बताओ कितना है 80 आज तक हम 80 कमर बेचला ही नहीं की जितना कमर 28 30 32 36 40 चोली 42 गंजी बा नहीं खे का बा उलाट दे कुर्सी का बा दिखाओ तनी तो नाम लिखी हो सैया मेरे रे गुरुकिया में गुरुया हाय चल धर ले ले लकी दे दीदा को पीस के हाय धर छोरी गंजी अपन कलर पसंद हम करी है ना हो कलर हमारा पसंद करी तो बताओ हां मेहरा रुपीनी हमार पसंद करी बार जमाना हमारा मन से न पहनी सूट है सूट अरे तो सूट साड़ी दिखाओ होली में खातिर होली पक देखा बता समझ बट एगो अबीर खेले जाइम तो ऊ पहनम अबीर अच्छा। को उजर चाहिए उजर पे बुझाई बड़ा पता नहीं के लग रही हो कड़िया सड़िया अरे बोला बू राजा हेनियो शीशा बा हेनियो देख सकेलू हम केनियो देखी मामा मार झगड़ाना हां कोरिया सॉरी ई हम ना लेम्बा मोल हम मधेश कलर बाबा ई चुलई ना पहनेली सन लेबू तू कौन तारा जग बाक नहीं खे उजर चाहिए उजर नहीं खे उजर विधवा पहनली ओका सा बा उजर ओका धोती है उहे चाहिए हमके अरे राम इज अब होली में धोती पहनबू मामा हमके का चाहिए हमके 7 गो साया चाहिए 7 गो साड़ी चाहिए 14 गो चाहिए चोली ए राजा काले से चढ़ता होली ए राजा काले से ए देवी जी 20 को साया चोली मांगू तो मिल जाएगा रुपया किलो बा हो ई किलो चोली किलो हो बेचाला का ब्रांड दिखावा ब्रांड बा भाई कुल बात मामा लेकर मैं तो पचगोल बताओ पचगोल ना लौकी एक हमके इनार चाहिए हो दूसर दिखावा मेरा लेखा नहीं खे खुला लावा दिखाओ नहीं खे का छीना नहीं बेचते रे ए पार्सल की दुकान हो गनी ए ये का बेचत हरु लहंगा ले ला लहंगा दो दो लहंगा दो ए बच्चा भाई खोल के दिखा दो तार मेरा बड़ा हां हराम वाला सारे दिखाओ ना और ऊपर से निकल लो कम से कम 1800 2000 के दिखावा कि 200 है क्या बा है बा दिखाओ तरी इसलिए तो उधर माई के ले गोनी कीन के ऊ कपड़ा ना हटे जन तू कहत हो कबू अरे हम ही ना ले ए बच्चा तू ले जा बेचाई ना 2-4 थप्पड़ खा लेनी हो यही में के और कलर दिखाओ 1800 दाम बटे कर अरे मुआ लो ए हेने निकला जब दुकान वाली बटले बाड़ी मामा भाई चाय उतार दो तू हेने आवा उ कट पीस रे हाय देखा अब सूट पहनबू हाय देखा फराक सुगर वाले में तो तो एकदम खत्म है ना बाड़ू कि मेहरा रुपया फराक दिखाओ तो सूट दिखाओ जीनी स्टॉप मांगती तो का करी बचवा वो पहन सकेला भाई निकालो तो पत्ती का हट पत्ती का निकालो कथी कहेला कथी सूट हकी का हो सूट ह? साड़ी बाबा साफा पागल बियाल कहता सूट तो कहता उठ चलो उठ चल उठ जा चल अरे बता के वो सुनो मारूंगी खुदा चल चल मैं हरालू के देखते तार खाना हो गइल पारा तार खाना हो गइल हो कुछ ना लिया अब चल बाप तो ना जेबसी से दुकान खोलेगा धाका ता चुरकिया नो चले नो आई आई ए चला ए बचा ला चला
लेके जाता नहीं तो चुरकी नो चतड़ू बाप रे बाप कबार दी पक बा मला फुलवा तोड़ के एगो दो चला का दोरिया पर लगा बाबू हां कौन ता कैसन छिनार बिया कुल सामान छोड़ के फुलवा पोकर दिल में ब्लाउज में के मोय खो के रड़ा रड़िए चल के सवार दुकान में 1 रुपया का सामान ना बेचाइल तेरी